से दुखद खबर बा कि बाबा साहेब भीमराव अंबेडकर जी के जौन के संविधान निर्माता बनी और तमाम तरह के जौन बात उनकी देश में जौन बात उनकी व्यवस्था के स्थापित करे के प्रयास करनी, वहाँ के उंगली जौन बात उनकी तोड़ दिहल गई बा और काफ़ी ज़बरदस्त प्रहार भइल बा। देख सकतानी कि वहाँ पर नाक पर भी चोट लागल बा। देख सकतानी कि और ये दुखद समाचार बा जौन की गोरियाकोठी प्रखंड से निकल के आवता। एगो परिवार से बिलोंग करतनी हनी वर्मा जी, दिखाई कैमरामैन जी। ये परिवार मुन्ना वर्मा के परिवार है और ये तमाम लोग जौन बा ये परिवार से संबंधित बा। ये गांव, ये देहात, ये पंचायत, ये क्षेत्र के लोग बा और ये लोग बाबा साहेब भीमराव अंबेडकर के प्रतिमा लगावे के प्रयास कैलस। क्या कहल जाओ, इस घटना के बाद से तो तमाम ग्रामीण के लोग, ग्राम के लोग निशब्द हो गए बा कि ऐसनो घटना एहू जा हो सकता। मतलब ये कल्पना ना रहे कि घटना भिठियों में हो जाए। और ये पहला घटना नहीं है, देश में कई बार बाबा साहेब के मूर्ति के तोड़े के प्रयास भइल बा। आज की घटना एकदम दिल के झकोर दिले बा सर। बहुत दुखी, बहुत दुखी। सुबह से जब से लोग सुनले बा तांता लगल सुबह से देखे खाती भैया कितना खुशी के दिन रही जहिया अनावरण भइल 10 अगस्त। आज वो कैसन दिन बा कोई मूर्ति के तोड़ल जाता। बहुत दुखद घटना, हम बहुत कहते निंदा करते समाज के। नमस्कार, प्रणाम। अभी हम पहुंचल बानी सिवान जिला के गोरियाकोठी विधानसभा क्षेत्र में। सबके बता दी कि हमनी के बानी सन भिट्ठी में और यहाँ पर 10 अगस्त के बाबा साहेब भीमराव अंबेडकर और भिट्ठी पंचायत के सम्मानित बानी। देख सकते कि यहाँ के स्वर्गीय मुन्ना वर्मा जी के प्रतिमा और बाबा साहेब भीमराव अंबेडकर जी के प्रतिमा के 10 अगस्त के दिन अनावरण भइल और 10 अगस्त के ही अनावरण दोनों प्रतिमा के भइल बा। और हमनी के बानी सन आज मतलब कि रवा सबके बता दी कि 2 अक्टूबर के फिर से पहुंचल बानी सन गोरियाकोठी प्रखंड के भिट्ठी पंचायत के भिट्ठी में और स्कूल के प्रांगण में बानी सन। रवा सबके बता दी कि सबसे दुखद खबर बा कि बाबा साहेब भीमराव अंबेडकर जी के जौन के संविधान निर्माता बनी और तमाम तरह के जौन बात उनकी देश में जौन बात उनकी व्यवस्था के स्थापित करे के प्रयास करनी, वहाँ के उंगली जौन बात उनकी तोड़ दिहल गई बा और काफ़ी ज़बरदस्त प्रहार भइल बा। देख सकतानी कि वहाँ पर नाक पर भी चोट लागल बा। देख सकतानी कि और ये दुखद समाचार बा जौन की गोरियाकोठी प्रखंड से निकल के आवता। एगो बेटा, एगो ई परिवार जौन की बाबा साहेब भीमराव अंबेडकर जी के प्रतिमा लगावे के प्रयास कैलस। ये परिवार के लोग प्रतिमा के स्थापित करे के प्रयास कैलस। इनमें दूसरा असामाजिक तत्व जे लोग बाबा साहेब भीमराव अंबेडकर के प्रतिमा तोड़े के प्रयास करते रहे। वह सबके बता दी कि मुन्ना वर्मा जी के परिवार लगातार ये धरती खातिर, ये माटी खातिर लगातार वहाँ के मुन्ना वर्मा जी होके चाहे वहाँ के पूर्वज लोग होके लगातार कहीं ना कहीं त्याग कैले बा धरती खातिर। और उनमें वहाँ के बेटा के द्वारा, वहाँ के पत्नी के द्वारा ये प्रतिमा के स्थापित भइल, ये प्रतिमा के अनावरण कल गई। जौना प्रतिमा के अनावरण में रवा सबके बता दी कि विधानसभा के पूर्व अध्यक्ष रवा सबके बता दी कि अवध बिहारी चौधरी जी और ओसामा साहब पहुँचे रहनी। उनमें आज ये दुखद समाचार निकल के आवता गोरियाकोठी प्रखंड के भिट्ठी पंचायत से कि रवा सबके बता दी कि बाबा साहेब भीमराव अंबेडकर के प्रतिमा के तोड़ दियल गई बा। मतलब कि उंगली भी तोड़ दियल गई बा और नाक भी तोड़े के जबरदस्त प्रहार भइल बा। इस सबसे बड़का काला दिन बा ये गोरियाकोठी प्रखंड खातिर, ये गोरियाकोठी क्षेत्र खातिर, ये गोरियाकोठी विधानसभा क्षेत्र खातिर कि जहां संविधान के निर्माता आज हमनी के माइक हाथ में पकड़ले बने सन। तो ये माइक पकड़े के दिन बा बाबा साहेब के। आज हमनी के समाज में बोलो तनिसन, बैठो तनिसन, समाज में चल तनिसन, ये दिन बा बाबा साहेब भीमराव अंबेडकर के। और ये पहला घटना नहीं है, देश में कई बार बाबा साहेब के मूर्ति के तोड़े के प्रयास भइल बा। भिट्ठी पंचायत जौन बा, भिट्ठी पंचायत के धरती पर एगो परिवार जहां बाबा साहेब के प्रतिमा के लगा के अनावरण करे के प्रयास कैलस, उनमें असामाजिक तत्व के लोग बाबा साहेब के मूर्ति तोड़े के प्रयास करता। देख सकते कि तमाम लोग वहाँ पर पहुँचल बा और वो परिवार के सदस्य, वो परिवार के बेटा, वो परिवार के चिराग हनी वर्मा हमारा साथ में बनी, वहाँ से तमाम बातचीत करे। हनी वर्मा जी का कहे, मतलब कि ये घटना के बाद से कोनो शब्द नहीं है, लेकिन हम चाहते नहीं कि रवा कुछ बोले। देखिए अब क्या कहल जाओ, इस घटना के बाद से तो तमाम ग्रामीण के लोग, ग्राम के लोग निशब्द हो गए बा कि ऐसनो घटना एहू जा हो सकता। मतलब ये कल्पना ना रहे कि घटना भिठियों में हो जाए। अब लेकिन क्या कहें, असामाजिक तत्व तो लोग केहू के तो होला ना। बिल्कुल सोच कितना छोट हुई तुरे वाला के एगो प्रतिमा लागल बा, ये प्रतीक बा देश के एकता अखंडता के। ये देश, ये प्रतिमा बा सम्मान में हमार माई बहन के। बिल्कुल ये अकेले प्रतिमा हमार थोड़े हो, ये तमाम जनता के प्रतिमा रहे।
लेकिन हमरा से द्वेष रहे तो हमरा कुछ करेला। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। ई प्रतिमा के तो ना करे के चाहिए। अब भइल बा, थाना प्रभारी खबर दियाइल बा, वहाँ के आवेदन ले गल बानी, आश्वासन दे बानी कि हम कार्रवाई करम। बिल्कुल, देखिए तमाम लोग यहाँ पर उपस्थित बा और ये काला दिन बा भिट्टी पंचायत और गोरियाकोठी प्रखंड के इतिहास में आज के दिन जौन बा काला दिन के रूप में रिकॉर्ड कल जाई और काला दिन के रूप में मनावल जाई, जहाँ पर देश में ही ना, भिट्टी में ही ना, पूरा देश में बाबा साहब के प्रति जौन नफरत बा, ये बात के साबित करता कि कहीं ना कहीं देश में एकता और अखंडता के ऊपर लगातार प्रहार कल जा रहा बा। एगो परिवार से बिलोंग करता हनी वर्मा जी, दिखाई कैमरामैन जी, ये परिवार मुन्ना वर्मा के परिवार हो और ये तमाम लोग जौन बा ये परिवार से संबंधित बा, ये गांव, ये देहात, ये पंचायत, ये क्षेत्र के लोग बा और ये लोग बाबा साहेब भीमराव अम्बेडकर के प्रतिमा लगावे के प्रयास कैलस। उनमें दूसरा असामाजिक तत्व के लोग वो प्रतिमा के तोड़े के प्रयास करता। हनी वर्मा जी, का लागता न्याय मिल पाई? देखिए जी, देश में जब गांधी के हत्यारा लोग के न्याय ना मिलल, यह देश है जहाँ राष्ट्रपिता महात्मा गांधी के हत्या हो गई। बिल्कुल। और हत्या करे वाला के लोग, जो लोग हत्या कैल, आज ओहू के मूर्ति है देश में बा। बिल्कुल बा। एक हत्यारे को देश में मूर्ति स्थापित होता है, उसकी पूजा अर्चना की जाती है, लेकिन ये देश, भारत, हिंदुस्तान आज देश है तो बाबा साहेब भीमराव अम्बेडकर के बनाए हुए संविधान के करते हैं। बिल्कुल। उन्हीं का देन था कि आज हम लोग पढ़ लिख गए, उन्हीं का देन था कि हमारी माँ बहन को इंसान बनने का मौका मिला। अब ऐसे महान विभूतियों के साथ ऐसी दुर्घटना बहुत ही निंदनीय है, इसके लिए कोई शब्द नहीं है। बिल्कुल, ये घटना बहुत निंदनीय बा, एकरा खातिर कोनो शब्द नहीं के। चाचा का कहे? गांधी के हत्यारा लोग के पूजा पाठ, प्रार्थना, अर्चना, विनती, वेद तमाम हो रहा बा। उमें दूसरा तरफ में गोरियाकोठी प्रखंड के धरती पर आज के दिन काला दिन के रूप में रिकॉर्ड कल जाई। चाचा, बाबा साहब के उंगली तोड़ दियल गई, नाक पर भी तोड़े के प्रयास भइल बा और तोड़े वाला तोड़ले बा, लेकिन सरकार एकरा पीछे बा। थाना प्रभारी आई रहन, आरयू बिंटू का सकैल बा, का निष्कर्ष निकालता रहे, हत्यारा पकड़ा ताकि नहीं पकड़ा। सबसे बड़ा सवाल बा। हाँ, चैलेंज बा एगो प्रशासन के सामने भी। हाँ, प्रशासन के सामने चैलेंज बा। आई जौन भइल बा तो नीमन काम नहीं खे भइल, बहुत निंदनीय। एगो परिवार बाबा साहब के याद में, एगो परिवार बाबा साहब के प्रतिमा लागल के लोग देखो, परिवार उड़ावता एकरा के, एगो परिवार लगाओ, एगो असामाजिक तत्व बा जे लोग बाबा साहब के विखंडित करे के प्रयास करता। माने बाबा साहब के मूर्ति तोड़ला से संविधान खत्म हो जाई ना? खत्म होई, माने लोग चलल बोलल छोड़ दे तो फिर लागी, फिर लगा दिया। ऐसा का करे एकरा के? केगा का कइल? मूर्ति टूट गया है तो फिर दोबारा बना के हम लोग लगाएंगे, दोबारा मूर्ति का अनावरण हो करना पड़ेगा ना। मान लीजिए खंडित मूर्ति कितना दिन रहेगा, इसको हम लोग कल कपड़े से ढक देंगे, दोबारा मूर्ति बनेगा और लगेगा यहाँ पे। का कहे? उंगली के सर बहुत दुखद घटना बा। अजय तर भोजपुरिया झकोरा राउर पूरा झकोर देता, वही तो आज की घटना एकदम दिल के झकोर दिले बा सर। बहुत दुखी। सुबह से जब से लोग सुनले बा तांता लगल बा, सुबह से देखे खातिर भैया कितना एगो खुशी के दिन रही जहिया अनावरण भइल 10 अगस्त। आज वो कैसन दिन बा कोई मूर्ति के तोड़ल जाता। बहुत दुखद घटना। हम बहुत कहते निंदा करते समाज के लोग, समाज में ऐसे लोगों के लिए कोई जगह नहीं होना चाहिए। और हम प्रशासन से हम लोग मांग करते हैं भैया कि जल्द से जल्द इसकी जांच कराइए, और जांच कराकर जो असामाजिक लोग हैं उनको दंडित कीजिए, उचित कार्रवाई कीजिए। नहीं तो इस तरह का माहौल पैदा कीजिएगा तो इस समाज में कोई कैसे जिएगा? समाज के जो आगे रहने वाले लोग हैं वही लोग सुरक्षित नहीं रहेंगे तो बाकी लोग किस काम के हैं? बिल्कुल। रवा सबके फिर से बता दी कि 10 अगस्त के मूर्ति के अनावरण भइल, मतलब कि 10 अगस्त, 10 सितंबर या अक्टूबर में बानी सन, अभी 10 अक्टूबर भी नहीं के बीतल, तब तक बाबा साहब भीमराव अम्बेडकर के प्रतिमा के क्षतिग्रस्त करे के प्रयास भइल बा और उंगली ही नहीं के तोड़ल गई बल्कि नाक के भी तोड़े के प्रयास भइल बा। रवा सबके बता दी कि एगो परिवार, मुन्ना वर्मा जी के परिवार, बाबा साहेब के विचार के, बाबा साहेब के बारे में तमाम लोग के बतावे खातिर प्रतिमा लागल कि लोग बाबा साहेब के देखो, लोग बाबा साहेब के समझे, लोग बाबा साहेब के पढ़े, लोग बाबा साहेब के विचार के बारे में जाने। प्रतिमा लागल 10 अगस्त के, ओकरा बाद से रवा सबके बता दी कि आज होता 2 अक्टूबर। और कब तोड़ल गइल बा? सुबह में बच्चे यहाँ दौड़ने आते हैं। आज सुबह में? आज ही सुबह की घटना है। मतलब कि रात के घटना भाई?
हो सकता है। रात की घटना रात की घटना है रात सर। की घटना देखिए में लगा समय देखिए, रात की घटना हुई है, आज 2 अक्टूबर है, गांधी जयंती है। शांति और अहिंसा का प्रतीक जो बाबा क्या बोलते हैं हमारे गांधी जी हैं, उस शांति को भंग किया जा रहा है ऐसा काम करके। बिल्कुल, आज गांधी जयंती बा 2 अक्टूबर के, और आज ही जौन बात उनकी मतलब कि रात के बाबा साहेब भीमराव अम्बेडकर जी के प्रतिमा के क्षतिग्रस्त करे के प्रयास भइल बा। और एक तरफ में रुआ सबके बता दी कि कहीं ना कहीं बाबा साहब की याद के लेके चले के प्रयास होता मुन्ना वर्मा जी के परिवार के तरफ से, और एक तरफ में असामाजिक तत्व के लोग बाबा साहेब भीमराव अम्बेडकर जी संविधान के निर्माता बनी वहाँ के प्रतिमा के खंडित करे के भी प्रयास कल जाता। गोरिया कोठी के धरती है, गोरिया कोठी के लोग बाबा साहेब के साथ ही जौन अन्याय भइल बा ई कबो बर्दाश्त ना करी, और कहीं ना कहीं प्रशासन के लिख के चिट्ठी दियाइल बा तो प्रशासन भी बाबा साहेब के साथ में न्याय करे के प्रयास करी। और ये पहिलका घटना नहीं के, देश में लगातार बाबा साहेब के साथ, बाबा साहेब के मूर्ति के साथ ऐसा घटना होत आइल बा। हम मांग करें प्रशासन के से कि प्रशासन जे भी दोषी बा ओकरा के पकड़ के दंडित करो, कानून के सलाखों में ओकरा के बंद कल जाओ, ओकरा के सजा दिया, ताकि आवे वाला समय में, आवे वाला भविष्य में एक प्रकार से कुकृत्य करे वाला लोग के देह में भय होको, डर होको, ताकि ऐसा फिर से कुकृत्य ये प्रखंड में, ये पंचायत में, ये जिला में फिर से दोबारा ना हो सको। चली राउर कोनो सवाल होके तो कमेंट बॉक्स में जरूर छोड़ देब। अभी हमने के बानी सन सिवान जिला के गोरिया कोठी प्रखंड के भिट्ठी पंचायत में। बहुत बहुत धन्यवाद।